हमारे, हो दुलारू हमारे, जाऊ जाऊ फुलुआ। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रविद्रोही सीजी म। संगवारी हो, आज मैं अपन ग्राम पंचायत परसाही घुमावत हूँ, त संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहा। ग्राम पंचायत परसाही हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आथे। बिलासपुर ले मात्र 5 से 6 किलोमीटर दूरी हे गांव ह बसे हवय। राम राम काका। राम राम संगी। सब बने बने? सब बने बने। का नाम हे आप मन के? बाबूलाल यादव। अउ का बूता करथस? ये दे किसानी करत हन। हाँ, ते धान ला का करत हस मेर अभी? है? धान ला का करत? मिस के घर लेगत हन। मिस के, अउ ये दे लाठी का कहिथे एला? ये कलारी कथे। कलारी कहिथे? हाँ। ते कलारी त आजकल नंदावत जाथे का? तो नंदात हे, लेकिन हमर चालू हे। हाँ, चालू हे कहिथे? हाँ। अउ जेन आप मन के पीछे में तरिया दिखत हे, एकर का नाम हे तालाब के? एकर? हाँ। अबे तालाब के तो नाम नहीं, परसाही जान। परसाही कहिथे, गाँव के नाम परसाही, तरिया के नाम घलो परसाही। परसाही, हाँ। हाँ। तरिया के पार में बहुत सुंदर शिव मंदिर हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, नवा नवा मंदिर ह बने हे। सुंदर मंदिर के भीतर म महादेव विराजे हे। हर हर महादेव। राम राम भैया। राम राम भैया। सब बने बने? हाँ गा। का नाम हे आप मन के? रामलाल पटेल। अउ का बूता करथस? खेती किसानी चलथे भैया। त 12 महीना करथस भैया? हाँ, वइसने चलथे। अब रबी सब फसल बोआही त चलही, नहीं त फेर खाली रही। ठलहा के दे। हाँ। त बिलासपुर जात नहीं बूता करे बर? नहीं, बूता नहीं जा सकन बिलासपुर के। हाँ, ते जेन आप मन के पीछे में मंदिर हे, कतेक पुराना हे शिव जी के हे? ये तो अभी नया हे। नवा नवा बनिस के दे। हाँ। सार्वजनिक शिव मंदिर हे? नहीं, नहीं, प्राइवेट हे। प्राइवेट हे के दे। हाँ, अब पूजा करे सब झन आथे के दे। हाँ। हाँ, हाँ, ये तरिया का नाम हे भैया? तालाब के तो इसे नाम गाय तालाब बोलथन। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो सूचना अपन तक के पहुँच जाही। राम राम बाबा। राम राम। सब बने बने? बने बने। का साग खाए हे? आलू साग का। आलू साग खाए हे? अउ का बूता करत हस? का बूता कर, डोर बरत हस। डोर बरत हस? ते का चीज हे, पैरा के हे? धान आनी, धान। हाँ, धान नानही के दे। त उही ल काथत हव के दे। ये बड़कू आनी धान। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। सुंदर तालाब दिखत संगवारी हो, बढ़िया पानी ह भराए हवय। राम राम भैया। राम राम। सब बने बने? हाँ, सब बढ़िया। का नाम हे आप मन के? अमर सिंह पटेल। हाँ, अउ का बूता करथस? खेती किसानी। हाँ, त का धान लगाए रहे? सरना। सरना लगाए रहे? हाँ। हाँ, त लुआ गे धान? मिसा गे हे, हाँ। मिसा गे के दे? हाँ। अउ लइका मन के झन हे? दू झन हे। का का नाम हे? प्रमोद, वर्षा। हाँ, कतेक बड़ बड़ लइका मन ह? 22-24 के हे। हाँ, पढ़त लिखत हे? नहीं, पर छोड़ दे। छोड़ दे के दे। हाँ। हाँ। संगवारी भाई मन बढ़िया चौरा म बइठे, त संगवारी भाई मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम छोटू। हाँ, राम राम। का नाम हे आप मन के? रमेश कुमार यादव। रमेश कुमार यादव। हाँ। अउ कतका पढ़े जी? मैं एमए पास। हाँ, अउ का बूता करथस? ये तो खेती किसानी चला। खेती किसानी, पढ़े लिखे के बावजूद। हाँ। त जेन आप मन के गाँव में परसाही कौन सा जिला म आथे? ये बिलासपुर जिला में। अउ विकासखंड? बिल्हा। बिल्हा विकासखंड म आथे। हाँ। हाँ, त बिलासपुर यहाँ कतेक दूर हे? ये लंग 5 किलोमीटर। 5 किलोमीटर हे बिलासपुर? हाँ। त यहाँ जैसे बस के आना जाना हे कि नहीं गाँव में? नहीं है। ऑटो बस कुछ नहीं के दे? जैसे कहूँ जाना हे बिलासपुर त अपन खुद की गाड़ी में जाबे? हाँ, स्वयं की गाड़ी है। हाँ। राम राम भाई। राम राम। सब बने बने? बने बने। का नाम हे आप मन के? चंद्रिका पटेल। अउ का बूता करथस? खेती किसानी। खेती किसानी। का धान लगाए रहेस? सरना। हाँ, लुआ गे धान? हाँ, लुआ गे। मिसा गे के दे? लुआ गे, मिसा गे, बेचा गे। हाँ, त जैसे बेचना हे धान त कहाँ जाए ल पड़त होही? ये दे उरतुम। उरतुम म? अउ परसाही म नहीं हे धान मंडी? नहीं है, परसाही में नहीं है धान मंडी। हाँ। कन लइका संगवारी हो, आप मन देख सकत ह कइसे बढ़िया टेड़ा नल ला टेड़ा हे, थोकन म पानी निकल जही, तहन लइका थोकन गोठ बात ला कर लेबो। का नाम गुड्डू तोर? संतोष। अउ कतका पढ़थस? चौथी। चौथी पढ़थस? हाँ। कोन मेर जाथे स्कूल? कोन मेर स्कूल हे? अउ भात देथे स्कूल म? हाँ। का का साग देथे? दाल अउ भात अउ गोभी। गोभी? हाँ। गोभी आलू के साग? हाँ। हाँ। अउ सोयाबीन बरी के आलू? हाँ। हाँ। अब मीठा देथे कि नहीं, खीर पूड़ी? देथे। कौन दिन देथे? शनिवार के। शनिवार के देथे? अउ शनिवार के पोहा भी देथे। पोहा भी देथे? हाँ। हाँ। परसाही गाँव म किसान परिवार जादा निवास करथे। बहुत झन संगवारी भाई मन बिलासपुर घलो जाथे काम बूता करे बर। सुग्घर गली दिखत हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया दाई मन ह अउ बबा ह गली के तीर म बढ़िया बइठे हवय चौरा म, अउ सुंदर मंदिर के दर्शन ह होवत हवय। परसाही गाँव म किसान परिवार जादा निवास करथे, अउ बहुत झन संगवारी भाई मन बिलासपुर घलो जाथे काम बूता करे बर। परसाही गांव के आसपास में बिजौर, उरतुम, मोहरा, बहतराई गांव बसे हवय। राम राम भैया। राम राम। सब बने बने? बने बने। का साग खाए हे? अरे, लाली भाजी खाए हन भाई। हाँ, अउ का बूता करथस? मैं खेती किसानी। हाँ, त का धान लगाए रहेस? मैं लगाए रहेंव गा निर्मल सरना। हाँ, अउ लइकन के झन हे? मोर हाँ, लइका सात जने। हाँ, त पढ़त लइका मन? हाँ। हाँ। राम राम भैया। राम राम राम। सब बने बने भैया? सब बढ़िया। का नाम हे आप मन के? अजय दिवाकर। अउ का बूता करथस? खेती किसानी वाला। खेती किसानी करथस खेती? हाँ, अउ लइकन के झन आप मन के? दू लड़का, एक लड़की। हाँ, कतका पढ़थे लइका मन ह? लइका मन तो पढ़ाई में उनकर बारे से नहीं जानहूँ, बने पढ़ गए हैं। हाँ, हाँ, हाँ। बहुत सुंदर गांव आय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया चारों मुड़ा बस्ती, बीच में बड़का तरिया घलो हवय। तालाब म 12 महीना पानी भराय रहिथे संगवारी हो। गांव के संगवारी भाई बहिनी मन एही तालाब म नहाना धोना घलो करथे। राम राम भैया, सब बने बने? हाँ, बने बने भाई। का नाम हे आप मन के? श्याम कार्तिक भाई। अउ का बूता करथस? मैं फॉल्स सीलिंग काम करथंव बिलासपुर में भाई। बिलासपुर जाथस? हाँ, हाँ। हाँ, फॉल्स सीलिंग के काम करे के दे। हाँ, हाँ। हाँ। का जनिक संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया छावनी घलो बने हे, बढ़िया मंच असन बने हे। गांव में कुछ भी सुख दुख होथे, त एही में कार्यक्रम घलो होथे। छावनी बने संगवारी हो, एमा रामायण होथे, भजन कीर्तन घलो होथे, जइसे बर बिहाव होथे, तेमे बरात ला घलो परघाथे। अउ बढ़िया जेन सुख दुख के कार्यक्रम हे, तेन ही छावनी के नीचे में बढ़िया होथे। राम राम भैया। राम राम भाई। सब बने बने? हाँ, बने बने। का नाम हे आप मन के? लक्ष्मण कुर्रे। हाँ, त जइसे आप मन के गांव के नाम परसाही? हाँ। त परसाही में बस चलथे कि नहीं, ऑटो बिलासपुर जाए बर? नहीं चले भाई। कुछु नहीं चला कि? नहीं। त अपन खुद की गाड़ी मोटर में जाए पड़थे? हाँ। अउ बाजार भराथे इहाँ ला? नहीं, नहीं भराय। त कौन गांव जाथव साग भाजी ले? ये दे उरतुम हे, मटियारी हे। उरतुम नहीं त मटियारी? हाँ, त लगरा। लगरा हे कि दे? हाँ। त कतेक कतेक दूर हे हमर गांव इहाँ ले? 3-3, 4-4 किलोमीटर। 3-3, 4-4 किलोमीटर दूर हे कि दे? हाँ। हाँ। परसाही गांव के संगवारी भाई बहिनी कहूँ आना जाना करथे, त अपन खुद के गाड़ी मोटर म आना जाना करथे, काहे कि गांव म बस, ऑटो, ट्रेन कुछ भी नइ चलय। अपन खुद के गाड़ी मोटर म आए जाए बर पड़थे। आप मन देख सकत हव, लेकिन बड़े कूद कूद के चिड़िया खेलत हवय। पाँव परत हँव बाबा। सब बने बने बाबा? हाँ, बने हन गा। हाँ, जाड़ कतका करत हे? ओ, बहुत। बहुत जाड़ करत हे। हाँ। हाँ, स्वेटर नहीं पहिरेस त? पहिरे हँव। हाँ। अउ आगी नहीं तापस? नहीं तापन दादा। हाँ, फेर अब्बड़ जाड़ करत हे कि दे? बहुत जाड़ हे। हाँ। एसएचजी शेड निर्माण कार्य, जनपद पंचायत बिल्हा, ग्राम पंचायत परसाही, जिला बिलासपुर लिखाय हवय। हमर संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया चारों मुड़ बढ़िया गली गली में सीसी रोड के निर्माण घलो हो चुके हे। अउ दीदी मन बढ़िया अपन धान ला भरत हे बोरी म। पाँव परत हँव दीदी। आनंद रह भाई, खुश। सब बने बने दीदी? हाँ, बने बने। का बूता करत हव? ये दे धान भरत हन गा। हाँ, का धान हे? हाँ? सरबता सरना। हाँ, अहिर भरत हन कहिथे? हाँ, अहिर भरत। हाँ, बेरा बूड़ गे कहिथे, बूता करत करत। बूता करत ले बेरा बूड़ गे गा। हाँ, तही बूता पूरा परिवार भिड़े हव कहिथे? हाँ, पूरा परिवार भिड़े। हाँ। गांव के स्कूल आय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया बड़का मैदान हे, चारों मुड़ा स्कूल हे। गांव के लइका मन ह एही स्कूल म पढ़े बर घलो आथे। के प्राथमिक शाला परसाही लिखाय हवय। पाँव परत हँव दाई। खुश रह दउआ। बने बने? हाँ। का साग खाए हच? भांटा आलू। त भांटा आलू गाँव म आथे, ठेला म बेचाय बर धन कोनो गाँव जाथे? चौक ले आथे ना, ही बेचाय ते मक लेथन। हाँ। हाँ। अउ चाउर मिलथे? हाँ, मिलथे दउआ। के किलो पाथच? 10 किलो। त सोसाइटी गाँवे म धन आन गाँव जाथे? गाँवे में हे, हमर गाँव म। गाँवे म हे? हाँ। अउ लइका मन के झन हवे तो? मोर पाँच झन। का का नाम हे? मोर बड़े बेटी के लता ना हे, हाँ। मंझली के ललिता ना हे, हाँ। तेकर ले ममता ना हे, सियमता ना हे, मोर बेटा के बीरेन ना हे। हाँ, बिहाव कर रहे हे? बेटा के नहीं करे हन। ओकरे बर बाँचे हे? हाँ। त बहू खोजत हे से झांसा हाँ, खोजिहा ना। हाँ। हाँ। तभी बिहाव करहूँ कहिथे? हाँ, अरे, दई में परघात हे दे। हाँ, वही नग बरात परघाइत हन। हाँ, हाँ। हाँ। पाँव परत हँव दाई। खुश रह दादा। बने बने दाई? हाँ। का साग खाए हे? भाजी। का भाजी? मुरई। मुरई भाजी दाई? हाँ। अब मुरई भांटा आलू नो हे। हाँ, त ये जेन आप मन के गाँव में हे बने ते चौरा सन छावनी बने तेन का चीज के हे? ये सब धर्मशाला, बीडो, काली, दुर्गा सब बैठत हे। एमे दुर्गा काली बैठथे के दे? हाँ, काली, हाँ। रामायण समायण सब होथे। हाँ, बरात आथे तेही परघात होही। हाँ, इही नग परघानी होथे। हाँ, हाँ। हाँ। गीत गाए बर आथे दाई? हाँ। का का गीत गाए बर आथे? सुआ गीत, बिहाव गीत, हाँ। नवरात्रि गीत। हाँ। आथे। हाँ, ले गावा त गाना, गीत ला। हाँ। हाँ, ले गावा। अरसी फुलरी करैया, अरसी फुलरी करैया, गोंदा फूल छतना रे, भला सुआ रे मोर, गोंदा फूल छतना रे। ऊ गोंदा ला टोरे नइ पाए, ऊ गोंदा ला टोरे नइ पाए, ससुर आगे लेवाले, भला सुआ रे मोर, ससुर आगे लेवाले। ऊ ससुर नंग नइ जाओ दाई, ऊ ससुर नंग नइ जाओ दाई, रद्दा म मोटरा बोहाही, भला सुआ रे मोर, रद्दा म मोटरा बोहाही। डोंगा ऊपर के पढ़त मैना, डोंगा ऊपर के पढ़त मैना, बइठे लिमउआ के डारी, भला सुआ रे मोर, बइठे लिमउआ के डारी। पक्का पक्का ला खाबे रे सुआ, पक्का पक्का ला खाबे रे सुआ, गेदरा ला धरती गिराबे, भला सुआ रे मोर, गेदरा ला धरती गिराबे। दाई नंग कहिबे रामे रमउआ, दाई नंग कहिबे रामे रमउआ, ददा नंग कहिबे जोहारे, भला सुआ रे मोर, ददा नंग कहिबे जोहारे। ए का गीत ए हा? सुआ। लू करी। हाँ। जेठ बैसाखा के, जेठ बैसाखा के, ओ रउरा चलत है, ओ रउरा चलत है। जाई देव, जाई देव दाई, अचरा के छाँव, अचरा के छैया, अचरा के छैया, हो बड़ा नीक लागत है, हो बड़ा नीक लागत है। मामा के छैया, नियारा जुड़ा। जेठ बैसाखा के, जेठ बैसाखा के, ओ रउरा चलत है, रउरा चलत है। दे देव काकी अचरा के छाँव, अचरा के छैया, अचरा के छैया, हो बड़ा नीक लागत है, हो बड़ा नीक लागत है। गाँव के छैया, हियारा जुड़ा। के बीरवा ओ, कइसे मैं चिन्हँव आमा डार हो माँ, कइसे मैं चिन्हँव आमा डार हो माँ। ये कइसे मैं चिन्हँव मैया सीता जानकी ला ओ, कइसे मैं चिन्हँव भगवान हो माँ, कइसे मैं चिन्हँव भगवान हो माँ। हे काँटा मैं चिन्हँव मैया कटही के बीरवा ला ओ, मउरत मैं चिन्हँव आमा डार हो माँ। मउरत मैं चिन्हँव आमा डार हो माँ। ए कन कन मैं चिन्हँव मैया सीता जानकी ला ओ, मटुका मैं चिन्हँव भगवान हो माँ। मटुका मैं चिन्हँव भगवान हो माँ। ए निरमल पनिया ओ, मोर ताल सगर के निरमल पनिया हो, मोर ताल सगर के निरमल पनिया हो। कोन कोड़ावय ताल सगुरिया, कोन बंधावय पारे, कोन कोड़ावय ताल सगुरिया, कोन बंधावय पारे, अउ कोन लगावय घन अमरैया, कोन बइठे हे सागर के निर्मल पनिया हो, मोर ताल सागर के निर्मल पनिया हो। अउ राम कोड़ावय ताल सगुरिया, लखन बंधावय पारे। राम कोड़ावय ताल सगुरिया, लखन बंधावय पारे। अउ सीता लगावय घन अमरैया, लंगुरे बइठे हे रखवारे। मोर ताल सागर के निर्मल पनिया हो, मोर ताल सागर के निर्मल पनिया हो, निर्मल पनिया हो, मोर ताल सागर के निर्मल पनिया हो, मोर ताल सागर के निर्मल पनिया हो। हो गे दाई, अब आए। बिहाव गीत आथे? हाँ। हाँ, ले वो बिहाव गीत गा के सुनावव त। एक तेला चढ़ी गे, एक तेला चढ़ी गे हो दुलरू हमारे, हो दुलरू हमारे। जाऊ जाऊ फुलुआ दाई दादा के दे। दाई मोर आई है, दाई मोर आई है हो हथिया ना घोड़ावा, हो हथिया ना घोड़ावा। दादा मोर आई है पालकी फांदा। लेना तो। तो लेना। एक तेला चढ़ी गे, एक तेला चढ़ी गे हो दुलरू हमारे, ओ दुलरू हमारे। जाऊ जाऊ फुलुआ मामी ओ मामा के दे। मामी मोर आई है, मामा मोर आई है हो हथिया ना घोड़ावा, हो हथिया ना घोड़ावा। मामी मोर आई है पालकी फांदा। एक दुए तेला चढ़ी गे, दुए तेला चढ़ी गे ओ दुलरू हमारे, ओ दुलरू हमारे। जाऊ जाऊ फुलुआ काकी ओ काका के दे। काकी मोर आई है, काका मोर आई है हो हथिया ना घोड़ावा, हो हथिया ना घोड़ावा। काकी मोर आई है पालकी फांदा। हो गई। तो रहिस संगवारी हो, हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम पंचायत परसाही। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो अउ हमर वीडियो सुग्घर देखत रहो।